हमारो बता बीच संदीप बाबू की गोलियां छोट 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 रोटी खइले बा पीछाला छोट बसैया के चला छोट बसैया के चला जब से गाउना हम आइनी सखी पूछू न खैनी हमारो बता बीचला छोट बसैया के नीचला रोटी खइले बा पीछाला छोट बसैया के नीचला जब से गाउना हम आइनी सखी पूछू न खैनी हमारो बता बीचला छोट बसैया के नीचला रोटी खइले बा पीछाला छोट बसैया के नीचला बुझल छोट बसैया के नीचला बुझल रोटी खइले बा पीछाला संदीप बाबू की छोट बसैया के नीचला बुझल रोटी खइले बा पीछाला छोट बसैया के नीचला बुझल रोटी खइले बा पीछाला निरैत सामान रह गइल सोया नाही झूठी ओइल लहंगा से फेंक तलूटी सखी हो नहीं बुझाइल ये सखी अरे जब से हम आइल बनी नू तब से लगे सटत नहीं खे खाली आवता और मुंह देखा के चल जाता बुझलू बड़ा करत रहे मन माथा करे गना गन बड़ा दिन भइल भी जाला हमारो बता बीचला रोटी खइले बा पीछाला छोट बसैया के नीचला बुझल छोट बसैया के नीचला बुझल रोटी खइले बा पीछाला छोट बसैया के नीचला बुझल छोट बसैया के नीचला बुझल उपेंद्र पियकर से सखी लागता कुछो ना होई माधव मुरारी यादवा लागता नैहर में टोई सखी हो लागत हम जाए के पड़ी आ नैहरे में जिंदगी बितावे के पड़ी आ यार से तो आवे के पड़ी बुझालू रोवे चोली के समान जिंदगी भइल जियान कतना दिन भइल गिंजला हमारो बता बीचला छोट बसैया के नीचला रोटी खइले बा पीछाला जब से गाउना हम आइनी सखी पूछू न खैनी हमारो बता बीचला छोट बसैया के नीचला रोटी खइले बा पीछाला छोट बसैया के नीचला बुझल मुरारी रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।